चाचा राउर नाम का बा नाम? नाम मुन्ना बा। मुन्ना। और ई गांव में विकास भइल बा कि नहीं भइल? विकास का होखे रोड तो बढ़ले बा। अच्छा। लाइन यहाँ हॉस्पिटल के व्यवस्था बा कि ना? ना हॉस्पिटल गांव में नहीं थे। आ जे नेता जीतल लोग आओ तनी कि ना घूमे खातिर यहाँ? अभी तो कोई ना आइला। अच्छा ना आइल। यहाँ रोजगार के का व्यवस्था बा वो गांव में? रोजगार कौन बा गांव में? और वो कहाँ काम करे नियम है? ना हम बाहर है। बाहर रहनी कहाँ रहनी? महाराष्ट्र वहाँ में। कितना दिक्कत होला रोज? दिक्कत तो बावे तब का कइल जाई। मतलब दिक्कत कितना बा? मतलब वहाँ लैंग्वेज के बारे में लोग मारेला, गरियावेला, बिहारी कह के बुलावेला। रुआ उसन बात सुनले बानी कि नहीं सुनले? मतलब ई सच बा कि गलत बा? भई रहल बम्बई में। अच्छा भई रहल। तो रुआ वहाँ कौन कंपनी में बानी रुआ? हमनी के छोटा मोटा कंपनी है। अच्छा। स्टाइल लाइन है। कितना तनख्वाह मिल रहा हुआ? ये 14 से 15 हजार।